एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुं'दा स्वागत। खास-खास खबरें कन्नै में निर्मल विक्रम। केंद्री गृह मंत्री अमित शाह होर जम्मू कश्मीर कन्नै सरबंधत मुद्दें गी लेइयै इक उच्च स्तरी मीटिंग करा'रदे न। मीटिंग च जम्मू कश्मीर दे उपराज्यपाल बी शामल न। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें नमीं दिल्ली च 8मीं अंतर्राश्ट्री एमएसएमई स्टार्टअप प्रदर्शनी ते सम्मेलन 2022 दा उद्घाटन कीता। उपराज्यपाल होरें आखेआ जे जम्मू कश्मीर दे कुदरती संसाधन ते हुनरमंद कारीगरें दे कारण नमीं उद्योगिक विकास स्कीम ने केंद्र शासत प्रदेश गी इक आदर्श एमएसएमई केंद्र बनाई दित्ता ऐ। सुरक्षा बलें उड़ी सैक्टर च कब्जा रेखा कोल घुसपैठ दी कोशश गी नाकाम करदे होई त्र'ऊं आतंकवादियें गी मारी मकाया। हून खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। गृह मंत्री अमित शाह हुंदी अध्यक्षता च नमीं दिल्ली च जम्मू कश्मीर बारै इक उच्च सतह दी मीटिंग चला'रदी ऐ, जेह्दे च राश्ट्री सुरक्षा सलाहकार अजीत डोभाल, गृह सचिव अजय भल्ला, सेना प्रमुख मनोज पांडे, जम्मू कश्मीर दे उपराज्यपाल मनोज सिन्हा, शोध ते विश्लेषण विंग दे प्रमुख सैमन कोयल ते सीआरपीएफ दे डीजी कुलदीप सिंह होर मौजूद न। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज नमीं दिल्ली च लौह्के, भलेआं लौह्के ते दरम्याने दर्जे दे उद्योगें बारै 8में भारत अंतर्राश्ट्री स्टार्टअप प्रदर्शनी ते सम्मेलन दा उद्घाटन कीता। एह् प्रदर्शनी स्टार्टअप्स, व्यापार, कारोबार, विक्रेता, बेचने आह्ले, अपना ज्ञान दा आदान प्रदान करने लेई केंद्र, केंद्र, राज्य ते केंद्र शासित प्रदेशें दे स्कीमें बारै जानकारी उपलब्ध करोआग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे आसेआ एमएसएमई सैक्टर च क्रांति आह्नने लेई उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें उंदा धन्नवाद कीता ते आखेआ जे पिछले ब'रे च एमएसएमई सैक्टर च बड़ा तेजिया कन्नै बदलाव आया ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे अगस्त 2019 दे मगरा जम्मू कश्मीर दी अर्थव्यवस्था मेद दे मताबक ऐ ते 2021-22 आह्ली माली ब'रे दौरान एमएसएमई दी निर्यात दी दर्जशुदा तरक्की 54 फीसद ते आयातक ते निर्यातक दर्जाबंदी 173 फीसद दी तोड़ी होई गेई ऐ। खाने पीने आह्ली चीजें बस्तें गी डब्बा बंद करने, उंदी सांभ संभाल आह्ली प्रक्रिया, दस्तकारियें ते जैविक उत्पादें उप्पर दित्ते गेदे खास ध्यान करी आर्थिक विकास च बाद्दा होआ ऐ। जम्मू कश्मीर दी देसै च बागवानी खेतर दी मंडियें च तेजिया कन्नै पंछान बनी ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर होरें अग्गें आखेआ जे कुदरती संसाधनें ते हुनरमंद कारीगरें करी नमीं उद्योगिक विकास स्कीम ने जम्मू कश्मीर गी इक लौह्के, दरम्याने ते भलेआं लौह्के उद्योग एमएसएमई लेई इक आदर्श केंद्र बनाई दित्ता ऐ। उनें उत्थें लग्गे दे जम्मू कश्मीर दे स्टाल दा बी मगरा दौरा कीता। बारामूला जिले दे उड़ी सैक्टर आह्ली कब्जा रेखा कन्नै लगदे इलाके च सेना ने घुसपैठ दी कोशश गी नाकाम करी दित्ता ऐ। अधिकारिक सूत्रें मताबक सेना ते बारामूला पुलस ने त्रै घुसपैठियें गी मारी मकाया ऐ। कब्जा रेखा कन्नै सेना ने किश संदिग्ध नकलो हरकत दिक्खी। सेना ने घुसपैठियें गी चेतावनी दित्ती ते दौना भेठा गोलीबारी होई। होर ब्यौरे गी अजें बलगेआ जा करदा ऐ। सांबा आह्ले अंतर्राश्ट्री बन्ने कन्नै लगदे इलाके च बीएसएफ दे सौगे जवानें नशीले पदार्थें दी तस्करी करने आह्ली कोशश गी नाकाम बनाई दित्ता ऐ ते जवानें इक पाकिस्तानी घुसपैठी गी बी मारी मकाया ऐ। पैह्ले नशीले पदार्थ हेरोइन गी बरामद कीता। बीएसएफ दे जवानें अंतर्राश्ट्री बन्ने पर किश संदिग्ध नकलो हरकत इक व्यक्ति गी दिक्खेआ। पीआरओ बीएसएफ जम्मू एसपीएस संधू होरें इस अभियान बारै दस्सेआ। 24-25 की रात को करीब रात के 1:50 पे हमारी एचएटीआई ने मूवमेंट देखी कुछ एक बंदे की, तो वो फेंसिंग के पास आ गया। जैसे ही फेंसिंग के पास आया, हमारे पास थोड़ी इनपुट थी, हमारी स्पेशल एम्बुश पार्टी ने उनके ऊपर फायर किया, जिसके कारण उसके एक गोली लगी और जो आठ पैकेट हीरोइन के थे वो वहीं छोड़ के वापस चला गया, क्योंकि वहाँ पे डिस्टेंस आईबी से फेंसिंग का काफ़ी कम था, उसने मैनेज कर गया वापस जाने की। रिकवरी है आठ packet suspected to be heroin, अभी इसको तोला नहीं है, 1-1 केजी का पैकेट होगा। राजौरी जिले थमां फगड़े गेदे आतंकवादी ने दस्सेआ जे ओह् भारत च आतंकघाती मिशन गी अंजाम देने लेई इक समूह दा हिस्सा हा। तमराक हुसैन गी भारती फौज नै ऐतवारें फगड़ेआ हा, जिसलै ओह् कब्जा रेखा राएं त्रै चार आतंकवादिएं कन्नै घुसपैठ दी कोशश करा करदा हा। हुसैन नै दस्सेआ जे उसी भारत च आतंकघाती अभियान आस्तै पाकिस्तानी सेना दे कर्नल यूनुस नै भेजेआ। हुसैन दा इसलै राजौरी च सेना दे अस्पताल च इलाज चला करदा ऐ। हुसैन गी नौशेरा सैक्टर च घायल हालत च फगड़ेआ गेआ हा। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। ते हून बाकी दियां खबरें कन्नै निर्मल विक्रम। जम्मू कश्मीर सरकार नै ग्राएं ते शैह्रें दी जनजाति आबादी दे विकास आस्तै सभनें विभागें आसेआ जनजातीय विकास योजना बनाने लेई पैह्ले बारी कार्रवाई शुरू कीती ऐ, जेह्ड़ी सभनें केंद्री प्रायोजित स्कीमें ते केंद्री सीमा कैपेक्स दे गठजोड़ कन्नै इक अनुसूचित जनजातीय हिस्सा बनी जाग। इस ब'रै 134 जनजातीय ग्राएं च आदर्श ग्रां स्कीम गी लागू करने आस्तै रूपरेखा गी खीरी रूप देई दित्ता गेआ ऐ। योजना विकास ते निगरानी विभाग दे सैक्रेटरी डाक्टर राघव लंगर ते जनजातीय मामलें आह्ले विभाग दे सैक्रेटरी डाक्टर शाहिद इकबाल चौधरी होरें योजना विंग दे डायरैक्टरें ते ज्वाइंट डायरैक्टरें कन्नै जनजातीय कल्याण ते विकास आस्तै बजट तैऽ करने लेई इक मीटिंग लाई। सोशल फारेस्ट्री मैह्कमे नै शेरे कश्मीर राई-बाई विज्ञान ते टैक्नालोजी सरबंधी यूनिवर्सिटी सोकास्ट जम्मू दे सैह्योग कन्नै सभनें सरबंधी धड़ें कन्नै इक रोजा कार्यशाला दा आयोजन कीता। एह्दा मकसद लकड़ी दे कम्मै पर आधारित उद्योग दे बाद्धे विकास ते इसी बढ़ावा देना हा। इस इक रोजा कार्यशाला दा आयोजन जंगलात ते पर्यावरण मैह्कमे दे कमिशनर सैक्रेटरी संजीव कुमार वर्मा होरें कीती। उ'नें करसानें, उद्योगें ते शोध इदारें गी आपूं चें जोड़ने ते उ'नेंगी मजबूती देने पर जोर पाया, तां जे केंद्र शासत प्रदेश च लकड़ी उद्योग दा लगातार ते टिकाऊ विकास होई सकै। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें जम्मू च नशीले पदार्थें दी कवैतू गी खत्म करने लेई कीती जा'रदी कोशशें दी समीक्षा आस्तै त्री यूटी सतह दी मीटिंग लाई। डाक्टर मेहता होरें विभागें गी अगले म्हीने थमां नशीले पदार्थें खलाफ इक बड्डी मुहिम शुरू करने लेई आखेआ। उ'नें पंचैती राज इदारें दे सदस्यें गी बी इस मुहिम च पूरी चाल्ली शामल करने लेई ते इस गैर कनूनी कारोबार च लग्गे दे अपराधियें बारै जानकारी किट्ठी करने लेई आखेआ। डाक्टर मेहता होरें खास करियै शिक्षण इदारें दे आलै-दोआलै निगरानी गी होर बधाने उप्पर जोर दित्ता। मीटिंग च अपराध शाखा दे विशेष डीजी होरें जम्मू कश्मीर च नशीले पदार्थें दी स्थिति बारै ब्यौरेवार प्रस्तुति दित्ती ते एह्दी कपैतू गी खत्म करने लेई पेश आवा'रदी चुनौतियें दी जानकारी दित्ती। उपराज्यपाल हुंदे सलाहकार राजीव राय भटनागर होरें जम्मू कश्मीर एग्रो औद्योगिक विकास कारपोरेशन लिमिटेड दी कुंजमी सलाना बैठक दी सिविल सचिवालय श्रीनगर च बैठक लाई। इस मौके पर बोलदे होई सलाहकार भटनागर होरें दोहराया जे एह्दा मकसद फसलै दी बाड्ढी दे बाद ढांचागत सरिस्ता, मेयारी राई-बाई आह्ले उपकरण ते बजार करसानें लेई उपलब्ध करोआना ऐ। उ'नें आखेआ जे इस करी साढ़ी कोशश हर चाल्ली दी मदाद ते सुविधा साढ़े करसानें गी उपलब्ध करोआना होनी लोड़चदी। उ'नें अफसरें उप्पर इस गल्ला लेई जोर पाया जे ओह् ब्लाक ते जिला सतह उप्पर कारपोरेशन दी मजूदगी दर्ज करोआन ते हर चाल्ली दे राई-बाई सरबंधी उपकरण, सेवां ते होर दूइयां सुविधां इ'नें थाह्रें उप्पर करसानें दी मदद लेई उपलब्ध करोआन। जम्मू दे स्कूली शिक्षा निदेशालय नै भारती फाउंडेशन दे सैह्योग कन्नै स्कूली विद्यार्थियें च जीवन च कम्म औने आह्ले 10 लाइफ स्किल्स गी शुरू कराने आस्तै इक परियोजना दी शुरुआत कीती। एह् परियोजना स्कूलें च मजूदा सरिस्ते गी मजबूत करियै शुरू कीती जा'रदी ऐ। इस सरबंधा च उधमपुर दे जागतें दे SIKS higher secondary स्कूलै च दो रोजा ऑफलाइन सिखलाई शुरू कीती गेई। सरकार दी राश्ट्री शिक्षा नीति 2020 दे मताबक बक्ख-बक्ख स्कूलें दे 52 नोडल अफसर इस सिखलाई कार्यक्रम च शामल होए। सिखलाई दा मकसद केंद्र शासत प्रदेश दे विद्यार्थियें गी नमीं-नमीं तकनीकें दी जानकारी देइयै बक्ख-बक्ख हुनरें दी सिखलाई देना ऐ। 30 अगस्त गी गणेश चतुर्थी दे ध्यार दे मद्देनजर शैह्रा च गैह्मा-गैह्मी लब्भना शुरू होई गेई ऐ। राजस्थानी कारीगर गणेश जी दी मूर्तियां बनाने च रुज्झे दे न। कोविड दे कारण दो ब'रे एह् ध्यार नेईं मनाया गेआ। हून गणेश जी दी मूर्तियें दी रौनक जगह-जगह लब्भा'रदी ऐ। सरकारी ते निजी स्कूलें दे केईं सारे बच्चे 16 ब'रें थमां हेठ दी उमरी आह्ली श्रेणी तैह्त अंतर जोनल गतिविधियें च हिस्सा लै करदे न। एह् गतिविधियां कठुआ च शुरू होइयां। कोडी, खो-खो, बैडमिंटन ते वालीबाल आह्ली प्रतियोगिताएं च 125 विद्यार्थी हिस्सा लै'रदे न। खीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें जम्मू कश्मीर कन्नै सरबंधत मुद्दें गी लेइयै इक उच्च स्तरी मीटिंग लाई। मीटिंग च जम्मू कश्मीर दे उपराज्यपाल बी शामल होए। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें नमीं दिल्ली च अठमीं अंतर्राश्ट्री एमएसएमई स्टार्टअप प्रदर्शनी ते सम्मेलन 2022 दा उद्घाटन कीता। उपराज्यपाल होरें आखेआ जे जम्मू कश्मीर दे कुदरती संसाधन ते हुनरमंद कारीगरें दे कारण नमीं उद्योगिक विकास स्कीम नै केंद्र शासत प्रदेश गी इक आदर्श एमएसएमई केंद्र बनाई दित्ता ऐ। सुरक्षा बलें उड़ी सैक्टर च कब्जा रेखा कोल घुसपैठ दी कोशश गी नाकाम करदे होई त्र'ऊं आतंकवादियें गी मारी मकाया ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन खत्म होआ।